खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। जब देश म कोरोना फैलिस, तब प्रदेश ले कमाए खाए बर बाहिर गए मजदूर मन वापिस लहुट आइन। सरकार भले ये दावा करे रहिस हे कि सबो के रोजगार के पूरा व्यवस्था करे जाही, फेर जमीनी हकीकत ये हे कि मजदूर मन के हाथ म काम नइ हे। यही कारण हे कि अब फिर से एमन ला बाहिर कमाए खाए बर जाना पड़त हे। एमन ला सही तरीका ले ले जाए अउ वापस लाए के जिम्मेदारी ठेकेदार मन के होथे, फेर ठेकेदार मन के लापरवाही एमा आघू आवत हे। एमा ये देखे जावत हे कि मजदूर मन ला बस म ठूस ठूस के ले जाए जावत हे, जिहां कोनो प्रकार के शारीरिक दूरी के पालन नइ होवत हे, जेखर ले कोरोना के संक्रमण बढ़ सकत हे। प्रशासन भी ए पलायन जइसे बड़े मुद्दा म मौन साधे हुए हे, जेखर ले कई सवाल खड़े होवत हे। नाम हे आप मन के? ललिता। हाँ, अभी आप मन बस में कहाँ जात रहा अभी? कमाए जात। कहाँ जात रहा? राजस्थान। राजस्थान जात रहा ना? आप मन कहाँ के निवासी वैसे? सक्ती। सक्ती के निवासी आप मन। अच्छा, ये बताइए, अभी इतना महामारी चलत हवय, ओकर बावजूद भी, इतना लॉकडाउन भी रखे गे रहिसे प्रशासन के ओर से, ओकर बावजूद भी आप मन ला कोन दिसे परमिशन जाए बर? परमिशन तो कोई नहीं दे हे हमन ला, लेकिन अपन जो ठेकेदार लेगत हे ना, तो ओकरे नहीं जात हे। अच्छा, ठेकेदार के का नाम है? कुंती। कुंती, कहाँ के निवासी हो? सक्ती के। ठेकेदार के नाम कुंती बाई। हाँ, कहाँ के निवासी हो? उहें के, सक्ती के। ये बताइए, आप मन अभी कहाँ जात हा आप मन अभी? हमन कमाए जात हन। टोटल कै झिन अभी? हो, कोई मतलब ना, 70-75 झन। अच्छा, ये बताइए, आप मन ला कोई प्रकार से कोई आदेश मिले है का कि अभी इतना महामारी चलत है, ओकर बावजूद भी रवानगी कोई आदेश हवय का आप मन करा? अब वो ठेकेदार ह जानी, सरदार, जो हमार मतलब ना सरदार है ना, वो ह जानी, ओकर अब आदेश ले के नहीं ले, तेला अब भेजे है, तो हमन जात हन कमाए, गरीब आदमी का करबो, कमाबो नहीं तो नान नान लोग लइका ना, राशन कार्ड काट के कछु नहीं है, तो कमाबो नहीं तो गरीब आदमी लॉकडाउन में कछु काम चलत नहीं है, लॉकडाउन में खाए चलत नहीं, का करबो, गरीब आदमी कमाए नहीं जाबो तो हमर छोटे छोटे लोग लइका ला कोन दिही खाए बर? अभी संज्ञान में आए हे हमर, तो लेबर डिपार्टमेंट ला हमन जानकारी दे दे हन कार्रवाई बर, और ओमन कार्रवाई करत हे। एमन कोई ठेकेदार के जानकारी नहीं देत हे, जानकारी दिही तो ओकर हिसाब से फिर कार्रवाई होही। संगवारी हो, जय जोहार, मैं हो राम नगारची और अभी हमन खड़े हन जांजगीर चांपा जिला के ग्राम पंचायत कुलीपोटा मा। आप मन जैसे कि जानत हव, कुछ महीना पहली यहाँ के जो श्रमिक मन रहिसे, जेमन बाहर काम करे बर गे रहिसे, वो मन ला वहाँ लॉकडाउन के समय म जिला प्रशासन और राज्य शासन के द्वारा मिल करके यहाँ वो मन ला लेकर के आए रहिसे, चाहे वो बस के माध्यम से हो, चाहे ट्रेन के माध्यम से हो, वो मन ला लेकर के यहाँ आइस हे। ओकर बाद वो मन के क्वारंटाइन सेंटर म हर प्रकार के ओमन बर खाना पीना रहना सभी प्रकार के व्यवस्था करे गे रहिसे, अउ ओमन बर कोरोना के भी जांच करे गे रहिसे, ताकि ओमन ला कोरोना के कोई संकट मत हो। अगर कोरोना होही तो ओमन ला क्वारंटाइन सेंटर से निकाल करके ओमन बर कोरोना के जांच भी करे गिस अउ ओमन बर इलाज भी करे गे रहिसे। लेकिन आज ऐसे हालात बन गए हे कि जांजगीर चांपा जिला के जो ग्राम पंचायत कुलीपोटा है, ओमेर आप मन देख सकत हा, यहाँ जो लोगन मन खड़े हवंय, ये मन सक्ती विकासखंड के कुछ गांव है और कुछ वार्ड है, वहाँ से मन निकल करके सामने आए हैं। मन के स्पष्ट कहना है कि शासन के द्वारा हमन ला कोनो प्रकार के लाभ नहीं मिल पात हे, हमन कर्जा म डूबे हुए हन, हमन ला अपन बेटी बेटा के शादी करना है करके ये मुद्दा ला लेकर के ये मन जो ठेकेदार है ओकर माध्यम से मन बाहर काम करे बर जावत हे। यहाँ अभी हमन सबसे पहली कुछ प्रशासनिक अधिकारी मन ला एकर बारे में अवगत कराए हन, तो प्रशासनिक अधिकारी मन आए रहिन हे और यहाँ श्रम विभाग के जो कर्मचारी मन हे, वो मन भी आए हैं। आप मन देख सकत ह कि यहाँ जतरा भी जो यहाँ श्रमिक मन हे, जो बाहर जावत हे, वो मन के पूरा डाटा ला आकलन करे जावत हे कि कौन कौन हे और कतना उम्र है और कहाँ ये मन ला लेकर के जात हे। सबसे बड़े सवाल ये है कि ये मन ला जो लेकर के जात हे, वो ठेकेदार के नाम ये मन नहीं बतावत हे कि एकर सरदार कौन है करके। हमन यहाँ जो बस हर लेकर के जात हे, राजस्थान के बस है, ये बस हर ग्राम कुलीपोटा में बिगड़े हे, ओकर पीछे वाला चक्का हर निकल गए हे। अब हमन एमन ला रोक करके पूछे हन कि आखिर आप मन इतना भीड़ भाड़ में कहाँ जावत हा, तो ये मन के कहना है कि हमन राजस्थान जावत हन करके, लेकिन एमन ला कौन ले जात हे, ओकर एमन कोनो जानकारी नहीं देवत हे। और हमन जब अभी यहाँ के जो ड्राइवर है, ओकर से हमन बातचीत करे बर पूछेन कि आखिर भैया आप मन एमन ला कहाँ ले जावत हा, काकर परमिशन से ले जावत हा करके, तो ओकरो कहना है कि मोला एकर बारे में कोनो जानकारी नहीं है। ठेकेदार मोला बोलिस हे कि तुमन लेकर के चलो, तब हमन जाबो करके। अब दूसरी सवाल ये है कि कुछ दिन पहली, मुश्किल से 2 दिन पहली, जिला सहित सभी नगरीय निकाय क्षेत्र म कलेक्टर के द्वारा स्पष्ट निर्देशित करे गे रहिस हे कि लॉकडाउन करना है करके, ताकि लोगन मन ला कोनो प्रकार के सोशल डिस्टेंस ला धज्जियां मत उड़ा सके और पूरी तरह से लॉकडाउन रहिस, जेमा शासन प्रशासन हर मिल करके चप्पा चप्पा म पुलिस के तैनाती करे गे रहिस हे। लेकिन अब हमन शासन से ये पूछना चाहत हन कि आखिर ये मन लॉकडाउन के तुरंत एक दिन के बाद वहाँ 72 से 73 आदमी एक ठो बस में चढ़ के जावत हे, तो का ओमा सोशल डिस्टेंस के कोई नियम कानून अपनाए जावत हे कि नहीं जावत हे? अगर ये मन ला ले जात हुए अगर कहीं मेर कुछ हो जात हे, तो फिर एकर जवाबदारी कौन होही? काबर कि ना तो ठेकेदार एकर जवाबदारी लेवत हे, ना तो आदमी मन बतात हे कि कौन एकर ठेकेदार, और ना ही बस वाला कुछ बतात हे। अब देखे वाली बात होही कि खबर चले के बाद शासन प्रशासन का एमन बर कदम उठाही, का एमन बर रोकथाम करे जाही, या एमन ला, एमन के जो ग्रामीण स्तर है, ओमा कोनो प्रकार के काम दिए जाही, ये देखे वाली बात है।